ओर से 100 रुपया और हरीश नाथानी की ओर से 100 रुपया। तालियों के साथ बच्चों का स्वागत। भाई बनी की ओर से 50 रुपए, भाई बम्बानी की ओर से 100 रुपए, 500 रुपए प्रकाश जनरल स्टोर की ओर से, डॉक्टर मनु साहब की ओर से 100 रुपए, दादी मिश्री ईसाई की ओर से 100 रुपए। बच्चों के लिए तालियां बजाएं। बहुत सुंदर बच्चों ने डांस किया। असांजी भेण विष्णु साई दास कदम मंच ते अचनि अॼु नाम नशा भंग शराब का उतर जाए प्रभात नाम कुमारी नानका चली रहे दुनिया अहिड़ो नशो प्यारो प्यारी तो नशो हलंदो।
जंहिंजा तव्हांखे सम्झे त वधीक मौज अची वेंदी उनजे करे ॿई हथ मथे करे अॼु ख़ुशीअ जो ॾिहाड़ो आहे मुंहिंजे बाबल जो गुरु नानक शाह जो जनम ॾींहुं आहे बोल गुरु नानक देवती गोदरी वारी घनश्याम की जय कृष्ण कन्हैया लाल की जय आए लाल सभई चार झूले जेके मुझे गुरु रही चुका है मुझे स्कूल में मां उन्हनि खां घणो कुझु सिखी आहियां अलवलोक जिनके मां सदा चयो अलवलोक दादा डॉक्टर मनो जो सदाई जेॾी महिल ॾिस ओॾी महिल जेको बि वञे उनखे ख़ुशीअ सां हिमत ॾींदा आहिनि ऐं मुश्किल सां तव्हांखे अहिड़ो कोई डॉक्टर मिलंदो जो जेॾी महिल बि वञे 24 कलाक तो तुम्हारी सेवा में हाजिर हुजनि और उन्हनि जे हथ में मालिक सदाई शफ़ा ॾिनी आहे वो मालिक खे अर्ज़ु कंदसि त साईं मुंहिंजे अञा बि हथ में शफ़ा ॾियो जो हू ग़रीबनि ऐं सिंधियुनि जी सेवा करे सघनि हिन मूंखे चयो कि अमां जन स्वागत कंदा मां स्वागत जे क़ाबिल कोन आहियां मां आशीर्वाद वठण जे क़ाबिल आहियां तव्हांजी आशीर्वाद मुंहिंजे मथे ते हुजे छो त दुआ दरवेश जो कमु आहे दुआ दरवेश जो कमु आहे पिनर पिनार जो कमु आहे ही दरवेश अथव जिनखे मां बचपन खां ॾिठो आहे गुरु नानक देव जी सेवा कंदे गुरु ग्रंथ साहिब जी सेवा कंदे अञा असां में उहो ज्ञान ई कोन्हे असांखे उहो सम्मत ई कोन्हे अञा ताईं पर माता खे असां बचपन खां हिननि जी पदमा हूंदी वेंदी हुन सां गॾु असीं नौकरी कंदा हुआसीं फिल्म खां हिननि जे घर अचण वञणो हुओ ऐं सदाई सेवा में हीअं गुरु बाबा जी सेवा गुरु बाबा जी आसीस असांजे मथां सदाई रहे शायद मुझे हेॾी उम्र में मूंखे उहा ॻाल्हि ई कोन कई पर दीदी हुन साम्हूं मां ॾाढी ख़ुशि थी वेंदी आहियां त जॾहिं पहिरीं दर्जे में दीदी जन मुंहिंजो गीत ॿुधो उन वक़्तु उन्हनि मूंखे ख़र्ची ॾिनी मूंखे लॻे थो उन वक़्तु नंढी ख़र्चीअ जी बि वॾी क़ीमत हुई दीदीअ मूंखे ख़र्ची ॾिनी ऐं ॿिनि टीचर्स ॿियनि खे बि सॾु करे आया त ॾिस तूं केतिरो सुठो थी ॻाए वंदनी आहे भले मां पहिरें दर्जे में ॾाढो सुठो पई थी ॻाए ऐं दीदीअ जो उन ख़र्चीअ उन दुआ मूंखे अॼु हिन मुक़ाम ते पहुचायो आहे हिन गुरुनि जी दुआ संतनि जी दुआ रहमत आजादी कान हूंदी आहे अॼु असां ॿारनि जो संगत खे बार बार प्रणाम आहे शहनशाह गुरु नानक शाह साहिब जो जन्म भी मना रहे हैं तो बिल्कुल चल रहा है
ईअं चवनि था जग में जंहिंजो माउ न पीउ ऐं मित्र भ्राता यार न आ, जग में जंहिंजो माउ न पीउ ऐं मित्र भ्राता यार न आ, नाम आहे आधार उन्हनि जो नाम बिना आधार न आ। उमिरि जॾहिं थिए थी पूरी जन रूप अचनि था कनि था तंग, सम्झ नंदन हलंदो कोई नाम जो नालो हलंदो संग। सिर ते अचे जे रंज मुसीबत मुश्किल मोह ॾेखारे थी, नाम जो नालो दूर करे दुख भक्ति मुश्किल तारे थी। भवसागर मां तरण कठिन आ, पुण्य ऐं दान हज़ार कजनि, हिकिड़े हरीअ जो नाम तुतारे पाप हज़ार दूर थियो। त अहिड़े गुरूअ जे नाले में उहा ताक़त आहे, उन राम नाम में उहा ताक़त आहे जंहिं पत्थर बि तारे छॾिया, जंहिं मुंहुं लॻ जीआरे छॾिया। त उन सतगुरूअ जे नाले खे जपी करे सभु पंहिंजे मुख खे पवित्र कयो ऐं पंहिंजो बेड़ो पार करण जे लाइ सतगुरू शहंशाह जे अॻियां अरदास कयो त जंहिंखे बेड़ो पार करणो आहे उहो हथ मथे कयो, जंहिंखे मुंहिंजे ॿारनि जे अॻियां पंहिंजो बेड़ो पार करणो आहे। ॿेड़ी त लकड़ी जी कोन ठहियल आहे, ॿेड़ी हिन असांजे शरीर जी ठहियल आहे, जेका हुन ऐं हिन संसार जे विच में गोता खाई रही आहे। ऐं उनखे जेकॾहिं सही राह ते वठी हलंदो त मुंहिंजो सतगुरू नानक शाह त असां पंहिंजी गोर उन मालिक जे हथ में ॾेई करे ताली वॼाए ईअं चयो दीन दयाल में परवस तेरी, दीन दयाल में परवस तेरी, परवस तेरी में आधार तेरे, परवस तेरी में आधार तेरे, सब पर मार चढ़ायो तेरे, सब पर मार चढ़ायो तेरे, हलायो तेरे, बचायो तेरे, दीन दयाल भावनि खे अर्ज़ कंदसि त हिन मौक़े ते असीं पंहिंजो बेड़ो मालिक जे हथ में ॾियो पर नची चुकी तालियुनि सां मौज सां ख़ुशी सां पंहिंजी गोर हुन दातार जे हथ में ॾियो ऐं नचियो कीअं त सभई गॾिजी करे मौज मचायूं।
तन सां मन सां धन सां छो त सेवा कंहिंजी बि अजाई थी वेंदी आहे इन जे करे मुंहिंजे भाउ खे फरमाइश आहे त गोगरी वारो घनश्याम जो हिकु गीत ॿुधायो चंगा लोग नहीं बना तेरी मित्र बच्चों
बाबा जी हाजिर लगाए बोल गोगरी वारे घनश्याम की जय, गुरु नानक देव की जय। जयकारे हिंदुस्तान के साथ बोल गुरु नानक देव की जय। मेरे पास से बड़ा हक मत बोलो क्या गोगरी वारे घनश्याम की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय। आयो लाल सभी झूले सबने से मुझे शिव शाह सत्य नानक शाह साहब जी जब मैं तुम्हें लख लख वादा
नहीं है मुझको के बात से पीछे हट